समस्त दर्शक मानक मोर प्रणाम। आपण मानक पई मंगलमय हो 2026 मसीहा। विशेषकर तुला राशि रे जन्म लाभ करिथिबा व्यक्ति मानकु मोर विशेष शुभकामना। सेमानकर कार्यक्षेत्र रे उन्नति हवा सहित सेमानकु अपार शक्ति प्राप्ति हो। आज जानिबा प्रथमे केउ नक्षत्र रे जन्म लाभ कले तुला राशि हुए। सर्वप्रथमे मु कहिबाकु चाहिबी चित्रा नक्षत्र र दुईटी पाद एवं स्वाति नक्षत्र एवं विशाखा नक्षत्र तीनोटी पादरे जन्म लाभ कले व्यक्तिर तुला राशि हुए। अक्षर दृष्टि आम चिंता कले कौ अक्षर रे जन्म लाभ कले कौ नक्षत्र एवं कौ राशि हेब। विशेष करके र रि रु रे रो त यही ती तु ते यही नव अक्षर यदि कौन सी व्यक्तिर नामर आद्यक्षर हुए तेबे सही व्यक्तिर तुला राशि हुए। जिमिति आमे जानिबाकु चाहिबा रमेश, रश्मि, रश्मिता, ऋतुपर्णा, तन्मय यही परिणाम आदि अक्षर विशिष्ट यदि कौन सी व्यक्तिर नाम राशि हुए तेबे से व्यक्तिर आमे जानिबा जे निश्चित रूपे तुला राशि हेब। तुला राशि केमिति देखा जाए आकाश रे एक तराजु धरी गोटे पुरुष अथवा तुलाधारी पुरुषर आकृति परी तुला राशिर स्वरूप होता है। सामान्यतः तुला राशि व्यक्ति माने किपरि हुअन्ति सेमानकर स्वभाव सेमानकर आकृति प्रकृति केमती हुए। वस्तुतः यदि आम विचार करिबा राष्ट्राधिपति शुक्र अटंती तेणु देखिबा एमाने सुंदर हुअन्ति, श्यामल वर्णयुक्त सौम्य स्वभावयुक्त हुअन्ति, न्यायपरायण एवं एमाने रजोगुणयुक्त। एमाने विशेष करिकी समानता को अधिक प्रायोरिटी दियंती, सत्यप्रिय अधिक सत्य कथा कही अनेक समय अप्रिय हुअन्ति, न्यायोचित प्रतिपादन करी मध्य अनेक क्षेत्र रे एमाने अप्रिय हुअन्ति। एमानकर मित्र संख्या बहुत अधिक। एमाने कला प्रिय, एमाने अम्ल प्रिय, संगीत वाद्य नृत्य आदि विविध क्षेत्र रे एमानकर दक्षता रहे। कूटनीतिज्ञ परंतु अनेक समय रे एमाने कार्य करिबा पई निर्णय नेबा बेले असक्षम मन करती। एहीपरि तुला राशि सामान्य परिचय स्वरूप आदि मु प्रदान कली। वर्तमान आमे जानिबा जे तुला राशि व्यक्ति मानकर 2026 मसीहा केमिति जीव। 2026 मसीहार आंग्ल नववर्षर प्रथम दिन सेमानक पई चंद्र प्रतिकूल अवस्था रे अछंती। तेणु साधारणतः मानसिक सेमानकर उद्वेग रही पारे। मानसिक क्षेत्र रे सेमाने असमंजस अनुभव करि पारंती, मन दुर्बल अनुभव करि पारंती। स्वास्थ्य दृष्टि से हल्का स्वास्थ्य थंडार प्रभाव रे सेमाने कफात्मक प्रभाव रे प्रभावित होई पारंती, किंतु कौन सी दुख करिवार नहीं। सेमाने कर पराक्रम निश्चित रूप वृद्धि हम, सेमानकर चेष्टा निश्चित वृद्धि हम। कारण बृहस्पति सेमानको अनेक प्रकार सहयोग करिवे, सेमाने प्रचेष्टित हेबे, चेष्टार सेमानकर कौन सी कमी रहिब नाही। भाग्य सेमानको साथ दब, निश्चित रूपे सेमाने सफल हेबे। मन उणा करिवार नाही। मनरे सामान्यतः नुआ वर्षटा आमर एमती कहीं लगुच सेमती यदि प्रतीत हुए सेमाने चंद्रंकर मंत्र जप करिवे, भगवान श्री महादेवंकर दर्शन लाभ करिवे एवं भगवान महादेवंकर पंचाक्षर मंत्र मध्य जप कले सेमानको कल्याण प्राप्ति हेब। शुक्रंकर बीज मंत्र जप कले मध्य कल्याण हम। यदि सेमिति लागे वस्तुतः निश्चित रूपे सेमान पई मंगल हम। सामान्य जो बाधा टिके यदि सेमानको मनरे प्रतीत हुए सेतिपई सेमानको मो प्रतिकार कहले। अतिरिक्त एमाने विद्यार्थी माने उच्च शिक्षा प्राप्ति करिवे, सेथिरे विविध प्रकार सौविध्य देखा जाउची। उच्च शिक्षा क्षेत्र रे सेमानकर मार्च रु आरंभ होची टिके उत्तम काल। सेमाने
ମାର୍ଚ୍ଚ ମାସରୁ ଅଧିକ ସଫଳତା ପାଇପାରିବେ। ଅପ୍ରେଲ ମେ ଏଭଳି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ଯୋଗ ଦେଖାଯାଉଛି। ଉଚ୍ଚଶିକ୍ଷାରେ ବା ପଦୋନ୍ନତି କ୍ଷେତ୍ରରେ ସେମାନଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ, ଆର୍ଥିକ ଲାଭ ମିଳିବ। ବିଶେଷ କରି ଯେଉଁମାନେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଅଛନ୍ତି ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ବାଧା ଯଦି ଉତ୍ପତ୍ତି ହେଉଛି ସେମାନଙ୍କର ସେ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପରାକ୍ରମ ସେମାନଙ୍କର ପରିବର୍ଦ୍ଧିତ ହେବ। ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଯାଇଛି ଯେ ବୃହସ୍ପତି ଜ୍ଞାନ ଆଉ ସୁଖର କାରକ। ବୃହସ୍ପତି ମଧ୍ୟ ଜ୍ଞାନ ଏବଂ ସୁଖର ଏକୋପି ଶୁକ୍ରମ୍ ଚ ବୃହସ୍ପତୀନାମ୍ ଲଗ୍ନେ ଯଦ୍ୟପି ତଥାପି କେନ୍ଦ୍ରେ, ଏହି ପ୍ରକାର କୁହାଯାଇଛି। ଏବଂ ଭାଗ୍ୟେଶ ଲାଭେଶ ଧନେଶ୍ୱରାଣାମ୍ ଏକୋପି ଚନ୍ଦ୍ର ଗ୍ରହ କେନ୍ଦ୍ରବର୍ତ୍ତୀ। ତ ଯଦି ବର୍ଷ ଆରମ୍ଭରେ ମିଥୁନ ରାଶିରେ ଯେହେତୁ ବୃହସ୍ପତି ଅଛନ୍ତି, ତେଣୁ ତୁଳା ରାଶିମାନଙ୍କ ପାଇଁ ବୃହସ୍ପତି ମଙ୍ଗଳଦାୟକ ହେବେ। ସେଥିରେ ମଧ୍ୟ କୌଣସି ପ୍ରକାର ଅସୁବିଧା ହେବାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ। ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଭାଗ୍ୟ ସାଥ ଦେବ। ସେମାନଙ୍କର ଜୁନ୍ ମାସ ପ୍ରଥମ ସପ୍ତାହ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅନେକ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧ ହେବାର ଦେଖାଯାଉଛି। ବିଶେଷ କରି ଫେବୃଆରୀ, ମାର୍ଚ୍ଚ, ଅପ୍ରେଲ ଏସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଯେଉଁ ପେଣ୍ଡିଂ କାମ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ସେମାନେ ସେଥିପାଇଁ ଯତ୍ନଶୀଳ ହୁଅନ୍ତୁ, ପ୍ରଚେଷ୍ଟିତ ରୁହନ୍ତୁ। ସେମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ସଫଳତା ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଜୁନ୍ ମାସର ପ୍ରଥମ ସପ୍ତାହ ପରେ ବୃହସ୍ପତି କ୍ଷେତ୍ର ପରିବର୍ତ୍ତନ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ସାମାନ୍ୟ କାମ ଗୁଡ଼ିକ ବାଧା ଉତ୍ପନ୍ନ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଦେଖାଯାଉଛି। କଦାଚିତ୍ ସେମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ହେଉ ଟିକେ ବିଳମ୍ବ ଦେଖାଯିବ। ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ସେମାନେ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଯେଉଁ ବୀଜମନ୍ତ୍ର ମୋର ସର୍ଟ ଭିଡ଼ିଓରେ ଅଛି, ବୃହସ୍ପତିଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ମନ୍ତ୍ର, ବୈଦିକ ମନ୍ତ୍ର ସେଗୁଡ଼ିକୁ ସେମାନେ ଉଚ୍ଚାରଣ ଅଭ୍ୟାସ କରି ଯଦି କରନ୍ତି, ମହାଦେବଙ୍କର ସେବା କରନ୍ତି, ତେବେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଙ୍ଗଳ ନବବର୍ଷ 2026 ମସିହା ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ମଙ୍ଗଳମୟ ହୋଇ ରହିବ। ଯେଉଁମାନେ ବିଜନେସ୍ କରୁଛନ୍ତି ବା ଯେଉଁମାନେ ଅନ୍ୟ କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ଯତ୍ନଶୀଳ ଅଛନ୍ତି, ନିଜର ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ପଦୋନ୍ନତି କ୍ଷେତ୍ରରେ ବା ଅଧିକ ନବୀନ ବିଜନେସ୍ ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କହିବି ଯେ ଫେବୃଆରୀ ମାସରୁ ସେମାନେ ଯତ୍ନଶୀଳ ହୁଅନ୍ତୁ। ଫେବୃଆରୀ 10 ପରେ ପରେ ସେମାନେ ଯତ୍ନଶୀଳ ହୁଅନ୍ତୁ, ପ୍ରଚେଷ୍ଟିତ ହୁଅନ୍ତୁ। ଜୁନ୍ ମଧ୍ୟରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ସେମାନଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ମାର୍ଚ୍ଚ, ଅପ୍ରେଲ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ସଫଳତା ଆଣିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ତେଣୁ ଚେଷ୍ଟିତ ରହିବା। ବର୍ଷ ଆରମ୍ଭ ସାମାନ୍ୟ ଦେଖାଯାଉଛି, ସାମାନ୍ୟ ଥିବାରୁ ସାମାନ୍ୟ ମନଉଣା ଆସିପାରେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତିକାର ବତେଇଲି। ପ୍ରତିକାର ଆପଣ କଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ତାଠୁ ଯଦି ଫେର୍ ବି ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକା କିଛି ଦେଖାଯାଉଛି କି ଫେର୍ ବି ସମସ୍ୟା ରହୁଛି, ତେବେ ଆପଣମାନେ ନିଜର ହରସ୍କୋପକୁ ଜନ୍ମ ଜାତକକୁ ଦେଖେଇ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ପ୍ରତିକାର କରିବେ। ମୂଳ ରୂପେ କହିବାକୁ ଯଦି ଚାହେଁ ତାହେଲେ ଏତେ ନାହିଁ ଆପଣ ପାଇଁ ସମସ୍ୟା ସାମାନ୍ୟ। ଜୀବନ ତ ଯେତେବେଳେ ଅଛି, ତେଣୁ ସାମାନ୍ୟ ସୁଖ ଦୁଃଖ ତ ରହିବ। ସବୁ ଗ୍ରହ ତ କେବେ ବି ଅନୁକୂଳ ରହିବେ ନାହିଁ। ତଥାପି ଯାହା ଅବସ୍ଥା ଅଛି ମଧ୍ୟମରୁ ଭଲ ରହିବ। ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହେଉ, ଏହି କାମନାର ସହିତ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଶୁଭକାମନା ପ୍ରଦାନ କରୁଛି ଏବଂ ମଙ୍ଗଳ କାମନା କରୁଛି ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ। ନମସ୍କାର।